बारा जिला के पचरौता नगर पालिका 7 धर्मनगर क्षेत्र से काल सशस्त्र प्रहरी 10.8 किलो गांजा बरामद कैले बाटे। काल दोपहरिया 1:30 की ओर नेपाल से भारत की तरफ जा रहा व्यक्ति सब गश्ती में खटल सशस्त्र प्रहरी के देखला के बाद उक्त गांजा आ 2 भारतीय नंबर के मोटरसाइकिल उहे जगह में छोड़ के फरार भइल रहे। सशस्त्र प्रहरी बल नेपाल बीओपी बनौली के सप्रनानी विश्वराज कुंवर के कमांड में खड़ल टोली उक्त गांजा बरामद कैले बाटे। बरामद गांजा आवश्यक कार्रवाई के खातिर इलाका प्रहरी कार्यालय सिमरौनगढ़ के बुझावल गईल सशस्त्र प्रहरी जनैले बाटे। फरार भइल सबके खोजी हो रहल सप्रनानी कुंवर बतैले बानी। अवैध 60 किलो 80 ग्राम चांदी सहित पकड़ाऊ पड़ल परसा 12 के 3 जने विरुद्ध करीब 1 करोड़ रुपया बराबर के मुद्दा दायर भइल बाटे। मुद्दा दायर होखे वाला में 12 के कलई उप महानगर पालिका 5 के 36 वर्षीय कर्मा सासोनार 37 वर्षीय इंद्र कुमारी परियार आ परसा के बिरगंज महानगर पालिका 28 के 40 वर्षीय शंकर प्रसाद सोनार रहल बानी। उ लोग विरुद्ध 96,60,864 रुपया बीगो मांग दावी करत मुद्दा दायर भइल बाटे। उ लोग विरुद्ध उच्च अदालत पाटन में राजस्व चुहावट अनुसंधान तथा नियंत्रण एन 2052 के दफा 3 अनुसार के मुद्दा दायर भइल विभाग के प्रवक्ता कृष्ण कुमारी श्रेष्ठ बतैले बानी। बारा में आज सवेरे 2 दुकान में आग लगी भइले पर 15 लाख रुपया से ज्यादा के भौतिक क्षति भइल बाटे। महागढ़ी नगर पालिका वार्ड नंबर 6 बबुआइन बाजार में रहल निरंजन चौधरी के इलेक्ट्रॉनिक मोबाइल दुकान आ दीप नारायण चौधरी के किराना दुकान में विद्युत शॉर्ट होके आग लगी भइल बाटे। आग लगी से मोबाइल दुकान में रहल मोबाइल, कंप्यूटर, लैपटॉप और किराना दुकान में रहल किराना तथा खाद्यान्न लगायत के सामान सब जर के करीब 15 लाख रुपया बराबर के धनमाल नष्ट भइल जिला प्रहरी कार्यालय बारा जनैले बाटे। उक्त आगलगी प्रहरी स्थानीय बासिंदा साथे दमकल के सहयोग में बुझावल तथा आगलगी घटना के संबंध में आवश्यक अनुसंधान कर रहल जिला प्रहरी कार्यालय बारा जनैले बाटे। बारा में अल्पत्र अवस्था में मिलल उद्धार कल गई 10 वर्षीय के लड़की के सानो पाइला नामक संस्था उक्त लड़की के रौतहट स्थित उनकर घर में पूग के परिवार के जिम्मा लगेले बाटे। बारा में ये फागुन 3 गते हाथ जरल घायल अवस्था में 10 वर्षीय लड़की के अल्पत्र अवस्था में प्रहरी बरामद के बाद उद्धार करके माइती नेपाल के सहयोग में सानो पाइला के जिम्मा लगेले रहे। सानो पाइला द्वारा संचालित छोट घर के आश्रय में राखल बोले ना सकल उक्त लड़की के सानो पाइला नारायणी अस्पताल में ले जाके इलाज करा के अपन संरक्षण में रखले रहे। ओकर बाद उक्त लड़की के ठेगाना विभाग बारे खोजी करके पता लगला बाद काल सानो पाइला के कर्मचारी सब उक्त लड़की के रौतहट के गुजरा नगर पालिका स्थित उनके घर में पहुंच के बाबू माई के जिम्मा लगावल सानो पाइला के विवेक कर्ण जानकारी देनी। गुजरा नगर पालिका के जनप्रतिनिधि सबके रोहबर में उक्त लड़की के उनकर बाबू माई के जिम्मा लगावल गई कर्ण बतैले बानी। बीरगंज भंसार क्षेत्र से सशस्त्र प्रहरी एक थान एयरगन आओ में लागे वाला 82 राउंड गोली सहित एक भारतीय नागरिक के पकड़ाव कैले बाटे। पकड़ाव पर वाला में भारत पश्चिम बंगाल के खिदिरपुर घर भइल हो हाल ललितपुर में रहत आयल फर्नीचर के काम करत आयल 34 वर्षीय मिम्मर हुसैन रहल बानी। आज भारत के रक्सौल से खुलेआम रूप में एयरगन आ गोली लेके पैदल बीरगंज आ रहल हुसैन के सशस्त्र प्रहरी के प्रस्तावित सीमा सुरक्षा गुल्म के टोली पकड़ाव कैले बाटे। उनका के साथ से मॉडल नंबर M35 के एयरगन एक थाना उनमें लागे वाला 82 राउंड गोली बरामद कैल गेल सशस्त्र प्रहरी नायब परीक्षक नरेंद्र सिंह धामी जानकारी दिले बानी। एयरगन आ गोली सहित नियंत्रण में लिहल हुसैन के आवश्यक अनुसंधान तथा कार्रवाई के खातिर आज ही प्रहरी चौकी नरवा में बुझाल गई सशस्त्र प्रहरी नायब परीक्षक धामी जानकारी दिले बानी। सांगीतिक तथा सामाजिक सेवा में सक्रिय नेपाल भारत मैत्री रेडियो श्रोता संघ परसा बीरगंज कपड़ा बैंक के कपड़ा सहयोग प्रदान कैले बाटे। संघ के पदाधिकारी सब आज बीरगंज 8 स्थित कपड़ा बैंक के कार्यालय में पहुंच के एगो झोरा 1 बोरा आ 4 पोका कपड़ा बैंक के अध्यक्ष लाल बाबू सिंह के हस्तांतरण कैले बानी। सहयोग हस्तांतरण कार्यक्रम में संघ के अध्यक्ष हिम्मत बहादुर खड़गी, निवर्तमान अध्यक्ष विजय पौडेल, उपाध्यक्ष प्रकाश साके, महासचिव शंभू महतो थारू, वरिष्ठ सलाहकार दिलीप शर्मा बराल, हरेंद्र महतो के उपस्थिति रहल रहे। ऐसे ही कपड़ा बैंक के सदस्य नीला कुमारी राम, अविलास गुप्ता, कर्मचारी शोभा देवी लगायत के सहभागिता रहल रहे। बीरगंज कपड़ा बैंक विपन्न तथा असहाय के सुखिलो तथा नया कपड़ा उपलब्ध करावता आइल बाटे। संग ई सामाजिक सेवामूलक कार्य में सहकार्य करत आए वाला दिन सब में समेत निरंतर साथ देवे के जनैले बाटे। आएवाला चैत 5 गते बीरगंज के ठाकुराम बहुमुखी कैंपस सहित देश भर के कैंपस में होखे वाला स्वतंत्र विद्यार्थी यूनियन SVU के चुनाव के कार्यतालिका सार्वजनिक भइल बाटे।
आज सार्वजनिक चुनाव कार्यतालिका अनुसार सहयोग के चुनाव के खातिर संघ संगठन समूह दर्ता करे के समय फागुन 19 गते के खातिर तोकल गई बाटे। फागुन 21 गते मतदाता सूची प्रकाशित करे के फागुन 25 गते मतदाता सूची ऊपर दावी विरोध करे के समय दिहल गई बाटे। वह दिन ही मतदाता सूची ऊपर दावी विरोध के छानबीन करके अंतिम नामावली प्रकाशित करे के कार्यतालिका रहल बाटे। फागुन 26 गते उम्मीदवारी के खातिर मनोनयन पत्र वितरण करके कार्यतालिका बा। प्रत्यक्ष असमानुपातिक के दोनों तरफ के उम्मीदवार के मनोनयन पत्र नामावली दाखिला करे के समय फागुन 27 गते के खातिर तोकल गई बाटे। उहे दिन ही दोनों तरफ के उम्मीदवार के नामावली प्रकाशन करे के कार्यतालिका बा। दोनों तरफ के उम्मीदवार के नामावली ऊपर दावी विरोध करे के फागुन 28 गते के खातिर तोकल गई बाटे। उहे दिन ही दोनों तरफ के दावी विरोध ऊपर छानबीन करके उम्मीदवार के नामावली प्रकाशित करे के कार्यतालिका बाटे। दोनों तरफ के उम्मीदवार के नाम फिरता लेवे के अंतिम समय फागुन 29 गते के खातिर तोकल गई बा। दोनों तरफ के उम्मीदवार के अंतिम नामावली फागुन 29 गते ही सार्वजनिक कल जाई। मतदान चैत 5 गते विफे के मतदान चैत 5 गते सवेरे 8 बजे से दोपहर 4 बजे तक होगी। भारतीय सीमा सशस्त्र बल एसएसबी के ज्यादती के कारण सरलाई के एक निर्दोष युवक अपन गोड़ गमा चुकल बाटे। घरायसी सामान लेके लौटे के क्रम में एसएसबी के बल प्रयोग से उनकर गोड़ में गंभीर चोट लागल बाटे। सरलाही के बला नगर पालिका 3 निवासी 18 वर्षीय गोलू राय गत फागुन 7 गते सवेरे बसबीटा बाजार से चीनी चाउर कीन के मोटरसाइकिल में घर लौटत बेरिया भारतीय सीमा सशस्त्र बल उनका के रोके के खोजले रहे। प्रत्यक्षदर्शी नागेंद्र राम के अनुसार राय रोके के न खोजला बाद और आगे बढ़ला बाद एसएसबी के जवान सब उनका के क़यादत डंडा प्रहार कैले रहे। एसएसबी के पिटाई के कारण राय नेपाली भूमि में ही लड़ल आ उनकर गोड़ टूटल। ऐसे ही घायल अवस्था में रहल राय के थप कूटपीट करके खोजला पर स्थानीय वासी सब जमा भले बाद एसएसपी के जवान सब भागल रहे। राय के तत्काल बीरगंज स्थित अस्पताल में पहुंचाल गई रहे, लेकिन उतना इलाज संभव न भले बाद उनका के ललितपुर के B&B अस्पताल पहुंचाल गई। डॉक्टर लोग उनका भास्कुलर आ नशा चपा गईला के कारण गोड़ बचावे ना सकल जाई कहत ऑपरेशन करके गोड़ काटे के निर्णय कैले रहे। ये बीच एसएसबी के 20B बटालियन कांडेल के संपर्क कैला पर युवक के रोके खोजला पर तेज गति में भागल आ 10 गजा क्षेत्र में 300 मीटर ओह पार नेपाली भूमि में लड़ल दावी कैले बाटे, लेकिन उ लोग के कुटपीट कैल आरोप अस्वीकार कैले बाटे। रौतहट प्रहरी 15 जने फरार प्रतिवादी सबके पकड़ाव कैले बाटे। जिला प्रहरी कार्यालय मातहत के निकाय सब विभिन्न मुद्दा में फरार रहल 15 जने प्रतिवादी के पकड़ाव कैले बाटे। अदालत के फैसला के अंतर्गत अदालत से कैद तथा जरिमाना सजाए तोकल गई विभिन्न मुद्दा के 15 जने फरार प्रतिवादी सबके खोज तलाश करके पकड़ाव कैल गई बाटे। जिला प्रहरी कार्यालय रौतहट के अनुसार पकड़ाव पड़ल सबके जिला अदालत रौतहट में बुसावल गई बा। आज अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस नेपाल सहित विश्व के विभिन्न मुल्क में भाषिक जागरूकता, संस्कृति विविधता आ बहुभाषावाद प्रवर्धन संबंधी विविध कार्यक्रम आयोजना करके मनावल जा रहा बाटे। विविधता में एकता अंतर्राष्ट्रीय समझदारी के प्रवर्धन करे के ई दिवस के मुख्य उद्देश्य बाटे। सन 1999 के नवंबर में बांग्लादेश से अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस मनावल गईल प्रस्ताव के संयुक्त राष्ट्र संघीय शैक्षिक, वैज्ञानिक और सांस्कृतिक संगठन यूनेस्को अनुमोदन कैला संगे ई दिवस से मनावल जा रहा बाटे। यद्यपि संयुक्त राष्ट्र संघ के महासभा सन 2002 में ई दिवस की घोषणा कैले रहे। आज भाषा सबके विकास, संस्कृति विविधता आ अंतर सांस्कृतिक संवाद सुनिश्चित करेला पेरिस स्थित यूनेस्को प्रधान कार्यालय में प्राविधिक संवाद, उच्च स्तरीय छलफल सत्र आ सांस्कृतिक प्रदर्शन लगायत के विविध कार्यक्रम के आयोजना करके अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस रजत जयंती समारोह मनावल गईल बा। राष्ट्रीय नागरिक संघर्ष समिति नेपाल अधिराज्य के संविधान 2047 पुनर्स्थापना के खातिर जन आंदोलन करके घोषणा कैले बाटे। समिति के संयोजक नरेश बहादुर सिंह एक प्रेस विज्ञप्ति जारी करत 75वां प्रजातंत्र दिवस के अवसर में पूर्व राजा ज्ञानेन्द्र साथ देशवासी के नाम में देहल शुभकामना संदेश के स्वागत करत एकबद्ध होकर आंदोलन में जुटेला अपील कैले बानी। समिति से पूर्व राजा द्वारा कल गए आह्वान के मन बसाना कर्म से कार्यान्वयन करे के प्रतिबद्धता जनावत राजनीतिक दल, धार्मिक के संघ संस्था, पत्रकार सुरक्षा निकाय, न्यायपालिका, राष्ट्र सेवक कर्मचारी, कानून व्यवसायी, उद्योगपति, मजदूर, किसान लगायत सभी के आंदोलन में सहभागी होकर के अनुरोध कैले बाटे। विज्ञप्ति में 2072 के संविधान की खारिज करत राष्ट्रीय मेल मिलाप के आधार में आधुनिक और परंपरागत शक्ति सबके एकीकृत करके राष्ट्रीय शक्ति निर्माण करके राजा, जनता और राजनीतिक दल सबके सही मार्ग दर्शन करके तथा 2047 साल के संविधान पुनः स्थापना के खातिर अहिंसात्मक जन आंदोलन संचालन करके उल्लेख बाटे।
नेपाल टेलीकॉम विभिन्न पद के खातिर 69 जन कर्मचारी की भर्ती के खातिर विज्ञापन जारी कैले बाटे। खुला आ समावेशी प्रतियोगिता से पदपूर्ति करे के खातिर नेपाल टेलीकॉम आज सूचना सार्वजनिक कैले बाटे। ई विज्ञापन में उप प्रबंधक से लेकर जूनियर टेक्नीशियन तक के विभिन्न पद में आवेदन देवे के खातिर योग्य उम्मीदवार सबके आह्वान कल गेल बा। उम्मीदवार सब www.ntc.net.np चाहे recruit.ntc.np वेबसाइट मार्फत ऑनलाइन आवेदन दियल जा सकता। आवेदन देवे के अंतिम समय फागुन 29 गते तक तय कल गेल बाटे। ओकरा बाद दोबार परीक्षा शुल्क तिर के 7 चैत तक आवेदन दियल जा सकता। सरकार संग 9 बूंद सहमति भइले बाद डॉक्टर संघ आंदोलन के कार्यक्रम स्थगित कैले बाटे। आज दोपहरिया स्वास्थ्य मंत्रालय में स्वास्थ्य मंत्री महाशाखा प्रमुख आ संघ के पदाधिकारी बीच भइल छलफल के से स्वास्थ्यकर्मी सब से उठावल मांग संबोधन करके सहमति भइल बाटे। बुध आ बिफे के देश भर के स्वास्थ्य संस्था में कार्यरत चिकित्सक तथा स्वास्थ्यकर्मी सब अपन संस्था अगाडि करियापट्टी बाँध के कार्यालय समय के पहले 1 घंटा धरना देल रहे। सरकार निकास के खातिर संबोधन न कैला में आकस्मिक सेवा बाहे के संपूर्ण सेवा बंद करे के कार्यक्रम करेला संघ बाध्य होकर के चेतावनी समेत दिले रहे। संघ एतवार के विभिन्न 9 बूंदे मांग रख के सरकार के 48 घंटा के अल्टीमेट समेत दिले रहे। जौना मध्य सरकार 1 आ 2 नंबर के बूंदा के मांग पूरा कैल तथा लेकिन अन्य विषय में ध्यान न दिहल कहत संघ आंदोलन के कार्यक्रम सब सार्वजनिक कैले रहे। आज छलफल से चिकित्सक एवं स्वास्थ्यकर्मी के 3 महीना भीतर संगठन तथा व्यवस्थापन सर्वे पूरा करके मंत्रिपरिषद के बैठक में पेश करके निर्णय भइल बाटे। एकरा खातिर स्वास्थ्य मंत्रालय से प्रवक्ता डॉक्टर प्रकाश बुढ़ाथोकी के नेतृत्व में प्रशासन तरफ के उप सचिव व संघ के प्रतिनिधि रहेवाला करके 3 सदस्यीय कार्यदल से 1 हफ्ता भीतर कार्यविधि तैयार करके पेश करके निर्णय भइल बाटे। नेपाल प्रहरी में जागीर खुलल बाटे। नेपाल प्रहरी विभिन्न पद में 393 जने के खातिर जागीर खुलावत दरखास्त मांग कैले बाटे। प्रहरी प्रधान कार्यालय के मानव स्रोत एवं भर्ना छनौट महाशाखा जनपद प्रहरी समूह तरफ प्रहरी निरीक्षक प्रहरी सहायक निरीक्षक पद सब में खुला प्रतियोगिता द्वारा समावेशी प्रावधान बमोजिम पद पूर्ति करे लागल गई जानकारी दिले बाटे। प्रहरी निरीक्षक तरफ 77 जने आ प्रहरी सहायक निरीक्षक तरफ 316 जने आवश्यक पड़ल सूचना में जनावल गई बाटे। भारत के उड़ीसा राज्य स्थित किट विश्वविद्यालय में अध्ययनरत नेपाली छात्र प्रकृति लम्साल के शंकास्पद मृत्यु के विरोध में वीरगंज में नेपाली विद्यार्थी सब मौन जुलूस निकलले बाटे। न्याय के मांग करत आज कल गेल प्रदर्शन में किट विश्वविद्यालय से निष्कासित करीब 50 से ज़्यादा विद्यार्थी सहभागी भल रहे। उ लोग के वीरगंज के विभिन्न निजी शैक्षिक संस्था के विद्यार्थी सब भी साथ दिले रहे। विरोध जनावेला विद्यार्थी सब के हाथ में करिया पट्टी बांट के मुख में करिया मास्क भी लगा के आंदोलन करे रहे। 20 वर्षीय प्रकृति लम्साल फागुन 4 गते किट विश्वविद्यालय के छात्रावास में शंकास्पद अवस्था में मृत मिलल रहली। घटना के शंकास्पद ठानत नेपाली विद्यार्थी सब विश्वविद्यालय प्रशासन विरुद्ध आवाज उठेले बाद उ लोग के दबाव देवे के कॉलेज से निष्कासन करके काम भइल। विद्यार्थी से ऊपर भइल उक्त अन्याय के विरोध करत विद्यार्थी सब वीरगंज में शांतिपूर्ण रूप में प्रदर्शन कैले बाटे। घंटाघर चौक से शुरू भइल मौन जुलूस से माईस्थान आदर्श नगर नगरपालिका चौक होते जिला प्रशासन कार्यालय परसम में पुगल रहा है।